नमस्ते प्रणाम गायिका शिवानी सिंह सब स्पेयर समाज के गुड़ चुके गोलाता नहीं। और आप सबके बता दी कि बहुत ही जल्द और हमार गाना आए वाला बाटे तानिया म्यूज़िक पर, जेकर ऑनर बानी बड़े भैया दीपक जी। और सब चैनल के सब्सक्राइब करी, ढेर सारा प्यार और आशीर्वाद दी। और बहुत जल्द आप सबके बीच में हमारा गाना आए वाला बा, ओकरों के ढेर सारा प्यार और आशीर्वाद दी। जय माता दी, हर माता। नमस्ते प्रणाम। हम गायक संतोष संवरिया आप सबके तो तहे दिल से प्रणाम करतनी। और आज बताने बहुत ही खुशी हो रहा बा कि कल हमारे देवी गीत आप लोग के बीच में जा रहा बाटे वीडियो के साथ, शिवानी सिंह जी के साथ। हालांकि गीत भी बढ़िया बाटे और वीडियो भी भइल बा बढ़िया। आप लोग के अच्छा लगी ये हम उम्मीद करतानी। और गाना के हम कमेंट के माध्यम से आप लोग अपन बताई कि वो गीत कैसन लागत बाटे, कैसन लागी। एक बाद छठ गीत आई वीडियो के साथ, उम्मीद करतानी कि वीडियो के साथ आई। और जैसे कि पिछला गीत हमार बाजल अच्छा लागल, जो भी सुन के कमेंट देख के श्रोता समाज के जितना प्यार मिलल सब अच्छा रहे। एक बाद अब जे भी जौन भी गीत आवे वाला बाटे सब वीडियो के साथ आई और तरह तरह के नया नया गीत संगीत के माध्यम से आई। जौन भी आई सुन नया नया गीत के माध्यम से आई। तो आप लोगों से बस यही नम्र निवेदन बा कि आप लोग गीत के सुनी, देखी और अपन कमेंट के माध्यम से चैनल के सब्सक्राइब भी करी, उनके बताई कि कैसन लागता। तानिया म्यूजिक के माध्यम से आवे वाला बाटे जौन कि हमार छोट भाई दीपक सोलंकी के बाटे। तो आप लोग अपने प्यार दुलार दी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव। आज बहुत ही खुशी होता आप सबसे बतावे में कि कल हमने के गाना रिलीज होता शिवानी सिंह और संतोष संवरिया के आवाज़ में। आप सब गाना का जरूर सुनी और शेयर करी, कमेंट में ज़रूर बताई आप सबके कैसन लागल। हर एक साल के जैसन ये साल भी हमने के प्यार दुलार आशीर्वाद मिली आप सबके, उम्मीद बा, विश्वास बा। खासकर बलिया जिला रेवती के खातिर गावल गइल बा गाना के, जौना गाना के गीतकार हम राइटर DK झा। आप सब हर एक साल प्यार दुलार दिले बनी, यह साल भी देव। और ये गाना हमने के तानिया म्यूजिक से रिलीज होता। प्रणाम और सब कैसन बानी जा। आज बतावे में बेहद खुशी होता हमनी के कि कल सुबह हमनी के नवरात्रन के बहुत ही लाजवाब सॉन्ग शिवानी सिंह और सिंगर संतोष संवरिया के आवाज़ में आप सबके सुने के मिली। हमके आशा न पूर्ण विश्वास बा कि आप सबके स्नेह प्यार दुलार हमनी के जरूर मिली। और आप सबसे यह आग्रह बा भैया, जहाँ जे भी बस सुना था वो गाना के इतना रील बना दी कि ट्रेंड करेला। एल्बम के नाम अभी ना सुबह में आप सबके ऑटोमेटिक मिल जाए, रेवती और बलिया में ब्लास्ट करी। नमस्ते प्रणाम, जय भोजपुरिया।